ସୌମ୍ୟଶ୍ରୀ ବଞ୍ଚିଛନ୍ତି ତ? ଏଇ ପ୍ରଶ୍ନଟା ଖାଲି ମୋର ନୁହଁ, ଏ ଭାବନା ଖାଲି ମୋର ନୁହଁ, ଅର୍ଦ୍ଧେକ ଲୋକମାନଙ୍କ ମନରେ ଏଇ ଗୋଟେ ପ୍ରଶ୍ନ କି ବଞ୍ଚିଛନ୍ତି କି? ଆପଣମାନେ ଭାବୁଥିବେ କି ଏମିତି କାହିଁ ଗୋଟେ ପ୍ରଶ୍ନକୁ ନେଇକି ଆମେ ଆସିଲେ। ଆପଣମାନେ ଜାଣିଥିବେ କି ଯେତେବେଳେ କି ଏଫଏମ୍ ୟୁନିଭର୍ସିଟିରେ ଜଣେ ଛାତ୍ରୀ ଯେ ଶିଶୁ ଶିକ୍ଷକ ଦ୍ୱାରା ହାରାସମେଣ୍ଟ ଶିକାର ହେଇକି ପରବର୍ତ୍ତୀ ସମୟରେ ସେ ଦେହକୁ ଜାଳି ଦେଇଥିଲେ। ଏଇ ଯୋଉ ବଞ୍ଚିବା ପ୍ରଶ୍ନଟା ଉଠିଲା ଗୋଟାଏ କ୍ୱେଶ୍ଚନରୁ, ଯୋଉଟା କି ଆମେ ଯଦି ଯିବା, ଯେତେବେଳେ କି ଆମେ ଛାତ୍ରୀଙ୍କର ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ନେଇ ବଡ ଘୋଷଣା, ଯୋଉଟା କି ତାଙ୍କ ଚିକିତ୍ସା କରୁଥିବା ଡାକ୍ତରଙ୍କ ଦ୍ୱାରା ସୂଚନା ପାଇଲେ, ସେଇ ସମୟରୁ ଗୋଟେ ଦ୍ୱନ୍ଦ୍ୱ ଉପୁଜିଛି, ଯୋଉଟା ଖାଲି ମୋର ନୁହଁ, ଖାଲି ଆପଣଙ୍କର ନୁହଁ, ବହୁ ଲୋକମାନଙ୍କର। ଏ ପ୍ରଶ୍ନ କଣ ପାଇଁ ଉଠିଲା, ଯେତେବେଳେ କି ଏଠି ଆମର କୁହାଗଲା କି ଆମର ଯୋଉ ଜାଳି ହେଇଯାଇଛି 95% ବଡି ଆଟାକ୍ କରିଛି, ମାନେ 95% ବଡି ଜଳି ଯାଇଛି ବୋଲି ଏଠି ଡକ୍ଟରଙ୍କର ଷ୍ଟେଟମେଣ୍ଟ ଆସିଲା। ଏଇଟା ଆମର ନୁହଁ, ଯେ ତାଙ୍କୁ ଚିକିତ୍ସା କରୁଛନ୍ତି ତାଙ୍କ ଡକ୍ଟରଙ୍କର ଷ୍ଟେଟମେଣ୍ଟ ଏଠି ଆସିଲା କି ନାଇଁ 95% ବଡି ଆଫେକ୍ଟ କରିଛି, ମାନେ ଜଳି ହେଇଯାଇଛି। ଏଥିପାଇଁ ବହୁତ ଲୋକ ବହୁତ କିଛି କମେଣ୍ଟ କରିଥିଲେ, ଯେମିତି କି ସେମାନେ ସତ ଲୁଚାଉଛନ୍ତି ଆଉ 4-5 ଦିନ ପରେ ବେଡ୍ ନ୍ୟୁଜ ଦେବା ଯାହା ଲାଗୁଛି। ଯଦି 90% ବର୍ନ ଇତିହାସରେ କେହି ବଞ୍ଚି ନାହିଁ, ଝିଅ ବଞ୍ଚିଛନ୍ତି କି ନାହିଁ ସନ୍ଦେହ, ଡକ୍ଟର ମିଛ କହୁଛନ୍ତି ତ? ତେଣୁ ଏଇ ପ୍ରଶ୍ନଟା ଖାଲି ମୋର ନୁହଁ, ଆପଣଙ୍କର ନୁହଁ, ସମସ୍ତଙ୍କର। ଏଇ ପ୍ରଶ୍ନର ଉତ୍ତର ଆଜି ଆମେ ଆଲୋଚନା କରିବା। ଆପଣ ମାନଙ୍କର ଗୋଟିଏ ପ୍ରଶ୍ନ ଆସିବ, ଯଦି ତାଙ୍କର କିଛି ଅସୁବିଧା ହେଇଛି, ତାହେଲେ ଏଠି ଯୋଉ ଷ୍ଟେଟମେଣ୍ଟଟା ଡକ୍ଟର ମାନେ ଦଉଛନ୍ତି ତାଙ୍କୁ ଜାଣିବାକୁ ବା ତାକୁ ଆମେ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଅବମାନନା କାହିଁ କରୁଛେ? ମାନେ ଯେମିତି କି ସେ କହିଲେ ନାଇଁ ବଞ୍ଚି, ସିଏ ଏବେ ଠିକ, ମାନେ କଣ ବହୁତ କ୍ରିଟିକାଲ କେସରେ ଅଛନ୍ତି, କିନ୍ତୁ ଲୋକମାନେ ବଞ୍ଚିଛନ୍ତି କି ନାଇଁ ସେଇଟାକୁ ପ୍ରଶ୍ନ ଉଠେଇଲେ। ଏ ପ୍ରଶ୍ନଟା ଏମିତି ହେଇଥାଇପାରେ, ଆମର ଆଜିକାଲି ସମୟରେ ବହୁତ ହସ୍ପିଟାଲରେ କଣ ହଉଛି କି ବେସିକାଲି ଲୋକ ମରିଗଲା ପରେ ବି ତାକୁ ଲୁଚେଇ ଦେଇକି ତାକୁ କଣ କରୁଛନ୍ତି, ସେ ତାଙ୍କର ବିଲ୍ ବନେଇ ଦେଇକି ପଇସା ଖାଇଯାଉଛନ୍ତି। କିଛି ଦିନ ସମୟରେ ତାଙ୍କୁ କଣ ଆଇସିୟୁରେ ରଖିଦେଇକି ଯେତେବେଳେ ବଡି ବହୁତ ଡିକମ୍ପୋଜ ହବାକୁ ଟ୍ରାଏ କରୁଛି, ସେଇ ଟାଇମରେ କଣ ହଉଛି କି ଡକ୍ଟର ମାନେ କି ଆମ ହସ୍ପିଟାଲ କହୁଛି ନାଇଁ ଇଏ ଚାଲି ଯାଇଛନ୍ତି, କିନ୍ତୁ ପୂର୍ବରୁ ଚାଲି ଯାଇଥାନ୍ତି, କିନ୍ତୁ ତାଙ୍କୁ କଣ ଏମିତି ହଉଛି। ଏ କେସଟା ଆଜି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ କୋଉ ସୋସିଆଲ ମିଡିଆକୁ ଏତେ ଆସିନାହିଁ। ହଁ, କିଛି ଫିଲ୍ମ ମାଧ୍ୟମରେ ଏଇଟା ଦର୍ଶାଯାଇଛି, ଯୋଉଟା କି କିନ୍ତୁ ସୋସିଆଲ ମିଡିଆରେ ଏଇଟା ଗୋଟେ ବଡ ଅସୁବିଧା ହେଲେ ମଧ୍ୟ ପ୍ରାଇଭେଟ ହସ୍ପିଟାଲର, କିନ୍ତୁ ଆଜି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆକୁ ସ୍ୱର ଉଠେଇବାକୁ କେହି ନାହାନ୍ତି। ଏଥିପାଇଁ ଏ ପ୍ରଶ୍ନ ଉଠିଛି। ଆପଣ ମାନେ ଭାବୁଥିବେ ତାହେଲେ ଏଇଟା ତ ଆମର ଏମ୍ସ ରେ ହଉଛି, ଏତେ ବଡ କେସକୁ ଲୁଚେଇ ଦେବେ କାହିଁକି? ଏଠି ଗୋଟିଏ ପ୍ରଶ୍ନ ଲୋକମାନଙ୍କ କହିବା କଥା କି ନାଇଁ ବଡି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ତାଙ୍କ ଘର ଲୋକମାନେ ବି ଦେଖି ନାହାନ୍ତି, କିନ୍ତୁ ଏଇ କଥାଟାକୁ ଆମେ ଖାରଜ କରିପାରିବା। ମାନେ ଏଇ ଯୋଉ ପ୍ରଚାରଟାକୁ ଆମେ ମିଥ୍ୟା ବୋଲି କହିପାରିବା, ମିଛ କହିପାରିବା ନା? କଣ ପାଇଁ? କାରଣ ଆମର ଏତେ ବଡ ଭୁଲ ହେଇପାରିବନି, ଯେମିତି କି ଜଣେ ସିଏମ ଆସିକି ବି ମଧ୍ୟ ତର୍ଜମା କରିକି ଯାଇଛନ୍ତି, ଡକ୍ଟର ମାନେ ଏତେ ବି ମିଛ କଥା କହିପାରିବେନି, ଏତେ ବଡ କେସକୁ ଲୁଚେଇ ଦେଇ ପାରିବେ ନାହିଁ ବୋଲି ଆମେ ଏତିକି ସରକାର ପାଖରେ ଆମେ ଭରସା ଅଛି କି ଏତେ ବଡ କଥା ଆମକୁ ଲୁଚେଇ ପାରିବନି ସେ। ଭଗବାନଙ୍କୁ ଡାକୁଛି ସିଏ ଭଲରେ ଥାନ୍ତୁ ଆଉ ଶୀଘ୍ର ସୁସ୍ଥ ହେଇଯାଆନ୍ତୁ, ଦେହ ତାଙ୍କର ସୁସ୍ଥ ହେଇଯାଉ। ତାହେଲେ ଏଠି ଆମର କେସରେ ଜଣେ ହିଁ ଧରା ପଡିଥିଲା, ତା ନାଁ ହଉଛି ସମୀର ସାହୁ, ଯାହାକୁ ନେଇକି ଆମେ କହୁଥିଲେ କି ନାଇଁ ଇଏ ଜଣେ ଶିକ୍ଷକ, ଯିଏକି ଏଚଓଡି ଥିଲା ଏଜୁକେସନ ଡିପାର୍ଟମେଣ୍ଟର ଶିକ୍ଷକ ବୋଲି। ଇଏ ଶିକ୍ଷକ ନୁହଁ, ଶିକ୍ଷକ ନାଁରେ କଳଙ୍କ। ଆଉ ଇନଭେଷ୍ଟିଗେସନ ଯାହା ହଉଛି ସେଟା 100% ସତ ଭାବରେ ହଉ, ନିରପେକ୍ଷତା ଭାବରେ ହଉ, ଏଇଟା ଆମର ମଧ୍ୟ ଏକ ଅନୁରୋଧ। କଣ ପାଇଁ? ଏହା ଖାଲି ଶିକ୍ଷକ, ଏଇ ଶିକ୍ଷକ ନୁହଁ, ସମଗ୍ର ଶିକ୍ଷକ ସମାଜ ପାଇଁ ଏକ କଳଙ୍କ, ତା ସହିତ ଅନ୍ଧାରର ଦିନ। କଣ ପାଇଁ? ପୂର୍ବରୁ ମଧ୍ୟ ମୁଁ କହିଥିଲି ପିଲା କଲେଜ ଯାଉନାହାନ୍ତି, ଏବେ ଯଦି କୋଉ ଟିଚର ଡାକିଲା କି ନାହିଁ କି ସ୍କୁଲ ଯାଉନାହାନ୍ତି, ଯଦି ଏବେ ଯୋଉ ଟିଚର ଡାକିଲା କି ନାହିଁ କଲେଜ ଆସେ, କଲେଜ କାହିଁ ଆସୁନି, ସେତେବେଳେ ପିଲା ଡାଇରେକ୍ଟ ଧମକେଇବେ। କଣ କହିବେ? ଯଦି ଆମକୁ କିଛି କହିବେ ତାହେଲେ ଆମେ ଆପଣଙ୍କ ନାଁରେ କମ୍ପ୍ଲେନ କରିବୁ।
जोटा कि एक निश्चक सत कथा आम जिते लुचेले भी एटा लुचि पार ना तेणु से आम कहे निरपेक्षता भाव में तर्जमा हो कौन भूल है कौन ठीक है आउ एथिरे खाली जड़े टीचर शिक्षक प्रिंसिपाल गलती अच्छी भूल अच्छी बोली धरिकी आम एड़े दे पारिबा नाही एथिरे समग्र सिस्टम रो भूल अच्छी कौन पे प्रथम कथा देखो ये राजनीति पशिगला ये शिक्षक ना 2 वर्ष पूर्वर आमर रिपोर्ट अच्छी जोटा कि आपली कंप्लेन अच्छी 2 वर्ष है तर्जमा कहीं होना द्वितीय कथा आसला 7 ରୁ 8 मास से झील आमर कहलानी कंप्लेन देलानी किंतु ताकू एते पर्यंत रेस्पॉन्स कहीं नहीं नथिले मीडिया वाला भूल अच्छी एते बाइट देला पर मध्य एते बाइट मीडिया वाला नेला पर मध्य कहीं हल्का नहीं थिले आपण मीडिया अछंती सेति पे सोशल मीडिया रो पावर बहुत किछ अधिक जदि गोटे झीलटे आसी कहूँ ना या असुविधा से असुविधा से भी पूर्वर आत्महत्या ପାଇଁ उद्यम करथिले ताहले एठी किछि कहीं दायी हेलेनी सोशल मीडिया कहीं से शिक्षक पाखक गलानी तांकर बाइट नेलानी कहीं प्रिंसिपल पाखक पूर्वर गलानी राजनीति भाई व्यस्त जो पुलिस थाना कंप्लेन होती से माने कौन करुले सेटा भी दर्शे से कौन भूल भाल बाहरी करथिले जदि गोटे शिक्षक ना एत जन कंप्लेन कले से केंदी कॉलेज रे अछंती एते सब हमको भाबिया दरकार किछि लोग प्रश्न करथिले आपण एते सब खबर पाउछंती कोठो मु एक शिक्षक अटे तेणु अधिकांश कॉलेज रे सब कॉलेज बोली आमे कहि परिबानी गर्व करिबानी किछि कॉलेज रे हमर अधिकांश रे हमर छात्र अछंती जेमिति कि एफएम यूनिवर्सिटी रे बहुत छात्र हमर अछंती तेणु तांको ग्रुप रे तांको पाखरु जेतिकि मु इन्फॉर्मेशन कलेक्ट करि परले जहा भी खबर मु पाइली सूचना पाइली मु आपनको दर्शै छी तले एथिरे आपण कहिबे एठी जो जीवित प्रश्नटा एटा उठेबार नथिला एटा गोटा भूल प्रसंग आमे जेमिति कि गोटे डायरेक्ट टार्गेट कले सौम्यश्री वंची छंती तो ए जो लाइनटा एटा बहुत जन को दुख दे पारे कष्ट दे पारे तले कहिबे आपण काहे कि एटा व्यवहार कले किछि भूल करिसंती भी देखंतु कि एटा मु उठेछि बोली किछि नाही मु सोशल मीडिया रे प्रथम थर आनी नाही जदि आपण को मु डायरेक्ट प्रूफ ही दर्शाउछि जेमिति कि कमेंट बॉक्स को आमे जिबा कमेंट बॉक्स रे हमर कोन बहुत भ्रांति धारणा पड़िछि ए धारणा को आमे भूल करिया पई ए धारणा को आमे गोटे मंतव्य रे पहुंचिया पई ए प्रयास हमर तेणु जगन्नाथ करंतु भगवान करंतु से शीघ्र सुस्थ हो जाती अब ये केस ओडिशा रे प्रथम थर नुह आगो को मध्य हबो पूर्वरु मध्य थिला सरकार केते बाट जीवो आमे केते बाट चिति परिबा सेटा होची आम ऊपर भाव काहे आर्जिकर घटना आपण देखुनांती आर्जिकर घटना केते कोन हिगला एबे से दोषी कोठी कोन दंड पाइला किछ आपण जानि परले सेमिति बहुत खबर अच्छी खाली गोटाए खबर नुह आज्ञा बहुत खबर अच्छी जो कि आम तार शेष निष्कर्ष पहुंची पारि ना आ जिते बेले जदि दोषी दंड पाए से गोटे कहती आमर ओडिया रे नाड़ी घिओ पहुणी को बही दोषी दंड पाउछ कि नहीं सेटा भी मध्य एक सिनेमा आज्ञा तेणु निश्चित भाव में एठी बेटी बचाओ बेटी पढ़ाओ यहाँ गोटे नारा नुह यहाँ चेतावनी जदि आपण घरे बेटी अच्छी झील अच्छी ताहले तांकु बंचाओ पढ़ाओ नहले ए समाज जागर से कलुषित हो नष्ट करदेव समाज पढ़ा बोली खाली शिक्षा नुह आज्ञा एथिरे हमर सामाजिक शिक्षा भी दरकार आंकु आमे जदि कहबा सौम्यश्री जे से कि सेल्फ डिफेंस ट्रेनिंग प्रोग्राम रो गवर्नमेंट हायर मास्टर ट्रेनर सेल्फ डिफेंस काहा को दियंत झील पिला मानक दियंत कोन पे जदि किछ असुविधा हला तले ताको प्रोटेक्ट करियो तले जे जदि एठी हमर निजे प्रोटेक्ट करिबा लोक जे दबा लोक जे मास्टर लोक से जदि निजे प्रोटेक्ट पाई पार नै ताले अन्य को कोन प्रोटेक्ट दउ बोली आशा करबा आंकर शेष उपाय एटा थिला जहाँ हमको जना पड़ছে এটা তাঙ্গর शेष उपाय थिला कोन भाई आपण देखंतु ये पूर्वरु हमर कोन मीडिया रे बाइट दैछन आंको केही विश्वास कोन नथिले तांकर फैमिली रो तांको मांकर ऑपरेशन होइतिले रिसेंट तांको घरे जने एक्सपायर कर जाइतिले प्रेशर जानि पाउछंती हमर गोटे किछ असुविधा हले हम टोटल हारि पड़छे
केते थिला आउ ये एते भी छोट नथिले कि आमे तांको बुझी परिया से बुझीवा अवस्था थिले किंतु ए दुख से ही पाइबे कष्ट से ही पाउछन आमे के तेणु समस्त अनुरोध एमिति केबे कार्य करंतु नाही जीवन रे बहुत किसी कर्म मिलियो ये जीवन शेष नुह आठ जीवन शेष नुह पिला मूर्ख भी बोलुछन खाली गोटे सर्टिफिकेट हम जीवन बदल दवा सेटा बड़ निष्कर्ष नुह एठी एते सब काल कारनामा हैला कहीं सर्टिफिकेट कौन पे सार कहले नाही मु तो फेल करथि फेल करिवार से सर्टिफिकेट फेल हे गोटे कागज हम जीवन परिवर्तन करिवो नै जदि आपण शिक्षा अछि एजुकेशन अछि ताले आपण जहा नै ताहा करि पाइबे पावर ऑफ एजुकेशन तो निश्चित भाव में कथाटा को भल भाव दर्शेबे आपर भ्रांति धारणा प्रसारित करेंगे ना दयाकर आम सरकार उपर एतिकी आम भरोसा रखा उचित एतिकी भी आम भरोसा अच्छी सी आमको किसी मिछ खबर दब ना कि सत्य घटना को एत भी लुचेब ना तेणु जय जगन्नाथ एत सब भ्रांति धारणा को बंद करूँ मोर एक प्रयास जदि कहीं भ्रांति धारणा प्रसार कर निश्चित भाव में भिडियो टी सेंड कर दिंतु आ समस्त को मो कहवा अनुसार सेंड करूँ जदि चाहिए सब्सक्राइब करेंगे कि नहीं है आपण कर्म आमर ठीक हवा दरकार फल तो सी देते कर्मणे अधिकारस्तु ना फलेषु कदाचन जय जगन्नाथ जय जगन्नाथ जय श्री जगन्नाथ जय भारत जय हिंद।